मेंटल बिंदिया के दुपट्टा के बहुत तकट की लगा के देखत रहले। बिंदिया भी एक तक देखत रहली आ कहली, अबे ओ सड़क छप इतना खो गए। ओह नारंगी अम्मा नईखी देख ले। अरे रौरा गलतफहमी में बानी, हम दुपट्टा पर कढ़ाई के देखत रहनी आ औरी कुछ ना। मेंटल अपना सफाई में कहले। इस सुन के बिंदिया आपन दुपट्टा निकाल के मेंटल के हाथ में रख के कहली, एक बेर गहिरा से देख ली आ अपना नजर में कवनो पत्थर ना पलट के मत छोड़ी। अब बिंदिया के बाहर निकलल छाती साफ लौकत रहे, जवन पारदर्शी टाइट कुर्ता में रहे, जवना के भीतर अधोवस्त्र पहन ले रहे। जैसे ही मेंटल के ध्यान ओकर उभार के ओर गईल आ उतनी ध्यान से ओकरा ओर देखलस। बिंदिया के आपा खो गईल आ मेंटल के ओर ना देखलस। मेंटल के गाल पर जोर से चमट डाल के कहलस की झमार झोरा के कुटिया, तोहार गंदा नजर हमनी के संतरा पर रहे, हम शुरू से देखत बानी, फुकनी पर काहे ना विश्वास बाड़ू। मेंटल पर चिल्लात बिंदिया के आंख क्रोध से झिलमिलात रहे। मामला आगे बढ़े से पहले तीनों मेंटल के जाए के कहले। मेंटल चलते ही बिंदिया फेर से आपन दुपट्टा सेट कर दिली। अब जब सौरभ बहुत आत्मीयता से मोहित के समस्या बिंदिया से बतवले तो उनका के मदद करे के राजी हो गईली। अब बिंदिया के रजनी से मोहित के असली प्यार के बारे में मालूम रहे। ऊपर से खदू आ अगदू बिंदिया भीतर से बहुत नरम रहे। उस शुरू में तनी नाटक करत रहली, जवना के बाद में आसानी से स्वीकार कई गई। बिंदिया कहली, देख तू लोग घरे जाए के टेंशन ना ले, बस बाबा बने खातिर तनी एक्टिंग कर। रजनी के अम्मा से कहब कि हमार एगो रिश्तेदार तोहरा लोग के भेजले बा आ रउआ लोग भूत उतेन के नंबर 1 एक्सपर्ट बानी। कैसन रहल? केहू के उम्मीद ना रहे कि हाफ कट बिंदिया के योजना उनका योजना से मिलत जुलत हुई। सब लोग एक दूसरा के देखे लागल, काहे कि गायत्री मंत्र के केहू भी बढ़िया से ना जानत रहे। तब सौरभ उनका से पूछले, बिंदिया ब्रह्मरक्षा सांच बा की खाली अफवाह? बिंदिया उनका और ऐसे देखली जैसे चप्पल उतार लेती, बाकिर तब वो अपना में रह गईली आ तनी खिसिया गईली। रोवत रोवत बेचारी रजनी उका के हालत कैले बा। अरे ब्राह्मण राक्षस, अम्मा के पूरा बाल भैले। आ इतना दाई उको गारी। हम त इहो सुनले बानी कि रजनी के परिवार के लोग रजनी से रस्सी बांधले बा। बेचारा एकदम सूख गईल बा। हमनी के लागता कि अब उना जिंदा रही। भूत भी गारी। अजीब। बीच में टोक के सुबोध उर्फ साइंटिफिक कहलस, पक्का ना, आज रात के सब कुछ हो जाए। आप लोग शाम के बाबा के रूप में आ जानी। आहा उस संतरा के शौक भी लेवे खातिर आ जानी। हम अब जात बानी। कहला के बाद बिंदिया चल गईली, लेकिन सबसे बेचारी रजनी, जेकरा बात से सबसे ज्यादा आहत भई। रजनी के बात सुन के तड़प में रह गई। बाकिर अब समस्या ई रहे कि बाबा बने के रिस्क के उठाई, काहे कि पकड़ा गए त रजनी के भूत बाद में उतर जाए। लेकिन फिर भी बात एगो दोस्त के प्यार के बारे में रहे, त सब मर्द उनकर सच्चा प्यार खातिर बाबा बने के राजी हो गईले। सांझ के कुर्ता पजामा, माथे पर चंदन के पोता आ गर्दन में बड़का बड़का रुद्राक्ष माला पहन के तनी पहले बिंदिया के घरे पहुंच गए। कार्यक्रम के मुताबिक उनका बिंदिया पहल ही से खड़ा मिलल, लेकिन अब की बेर वो घर के कपड़ा में टी शर्ट अवूरी लोअर पहन ले रही। लेकिन फिर भी मेंटल उनका से 2 फीट दूर खड़ा रहे। शर्मिंदगी में काहे खड़ा बालू? वो मेंटल के खींचत कहले,
मेंटल ओकर बात के अनदेखी करेला और बिंदिया के साथे सब लोग रजनी के घरे पहुंच जाला। बिंदिया रजनी के अम्मा के सब कुछ बता चुकल रहली। ऐसे ओ लोग के कवनो खास सवाल के जवाब तक ना देली। वैज्ञानिक घर में घुसते देखतारे कि रजनी के घर के परिसर में भी एगो विशाल पानी के कुआं बा। रजनी के घर हवली जैसन रहे। चारों दोस्त बिंदिया के पीछे पीछे आ बिंदिया रजनी के अम्मा के पीछे पीछे चलत रहली। घर के तीसरा मंजिल के एगो कमरा में कुछ अजीब सन्नाटा रहे। रजनी के अम्मा बत्ती जरा के फेरू कहली, प्रभु हमनी के बेटी के बचाए। ओकरा जाए के बा, अब तोहार लोग के आपन शरण बा मलिका। दूर जा तू लोग, भीतर बा। की कहत अम्मा फेरू नीचे चल गईली। अन्हार रात में बीमार रजनी के कमरा में घुसे के हिम्मत केहू ना करत रहे। सबसे पहले त रउआ द्वार पर फुसफुसात रहनी, जबकि रउआ के पहले करत रहनी, हम फटत बानी यार। मेंटल मध्यम आवाज में कहलस, कवनो बात नइखे, हम सूत से सिलाई करब, तू भीतर जा। पहले बिंदिया मुस्कान से मेंटल से कहलस, मोहित सबके हर्षित फुसुर देख के हिम्मत देखावत एक झटका में सीधा दरवाजा खोल के भीतर पहुंच गईले। जैसे ही वो चल गईले सब एक एक करके भीतर चल गईले। बस सौरभ कुछ देर खातिर बहरी रुक गईलन। रजनी के देख के से मिले आइल बा। बिंदिया बिछौना पर लेट के उल्टा पड़ल रजनी के ओर देखत कहली, डॉट। कुछ देर बाद अचानक वहां बत्ती जरे लागल, लेकिन कुछ देर बाद रोशनी स्थिर हो गई। रजनी कुछ देर उठ के बिछौना पर बैठ गईली, काहे कि वो बांधल रहली। डॉट आँख के नीचे करिया गोल धब्बा रहे, लाश जर्जर हो गईल रहे, आ ओकर बाल पूरा चेहरा पर पसरल रहे। रजनी चुपचाप ओ लोग के देखली आ मोहित के इशारा कैली कि उ रस्सी से ओकरा के खोल दी, काहे कि ऊर्जा से भरल रस्सी से बांधल हाथ बल से पैदा भइल घर्षण से छिल गयल रहे। मोहित तुरंत उनका और बढ़ले, लेकिन बीच में मेंटल उनका के रोक देहलस। का करत बाड़ू, पागल हो गयल बाड़ू? अगर भूत हमनी पर हमला कर देहले रहे। तब रजनी रोवे लगली आ बहुत प्यार से दुआ करे लगली कि उस स्वस्थ होखस आ ओकरा के खोल दी। उनकर बात से सब उड़ गईल आ मोहित बिंदिया आपन रस्सी खोल देहलस। रस्सी खोलते ही कमरा के पार तेज हवा बहे लागल। छत पर बड़का झूमर बिंदिया के माथा से कुछ अंगूरी के दूरी पर गिर गई, ना तो उनकर मौत हो जाता। रजनी के भीतर से ब्रह्मरक्षा बोले लगले। झोपड़ी से उनकर अम्मा उनका के देखे आइल बाड़ी। आओ मोहित के गर्दन के अपना रस्सी से पकड़ के खींचे लगली। डॉट मोहित चिल्लाए लगली। आ देखते देखत रजनी भी मेंटल आ बिंदिया के एगो औरी रस्सी से फंसा दिली। झगड़ा में ब्रह्मरक्षकन से उलझत बिंदिया के टी शर्ट एकदम फाट गईल आ अब देह पर खाली ब्रा रह गई। मेंटल भी पास में एगो रस्सी से छटपटावत रहे। डॉट ब्रह्मरक्षस जब मेंटल खींचले त सीधा बिंदु पर गिर गईले, अवुरी उनुकर माथा ब्रा में फंस गई। मानसिक मन कहे लागल कि ई ब्रह्मरक्षा कई साल के इच्छा पूरा कर देहले बा। तब ब्रह्मरक्षा लोग बिंदिया के ऊपर से मेंटल निकाल के बिंदिया के निचला हिस्सा भी फाड़ देहले आ उ ब्रह्मरक्षा बहुत जोर से हंसत रहले। बिंदिया के देख के डर से बिलार भींजल वो बतवले, तू हमरा के मार देत बाड़ू। ले आइल रहले। भीतर के आवाज सुन के सौरभ दौड़ के भीतर आ गईले। भीतर के नजारा देख के उनकर चक्कर बांधल रहे। लेकिन तब एगो अजीब घटना भई। रजनी पूरा बिछौना भींच देली। अवुरी तुरंत मेंटल मोहित अवुरी साइंटिफिक के रस्सी में फंस के छोड़ के मोहित के गोदी में कूद गईली। अवुरी दोनों हाथ से उनुका गर्दन में कस के पकड़ लेली। अवुरी एगो छोट बच्चा निहन
ई उनुका से चिपक गई सीना। रजनी सिसके लगली आ फिर अचानक मौत के रोवे लगली। मौत। दरवाजा बंद कर देहलस। मौत। वो बेइज्जती से चिल्लात कमरा से निकल गईली। सौरभ के अयला से बंद दरवाजा भी खुलल रहे तो वो दरवाजा पार करके बाहर निकल गईली। पता ना काहे बहुत देरा गईली औरी दौड़ के बालकनी से फिसल गईली औरी अंदर गहिरा इनार में गिर के मर गईली। यौगिक के कहल जाला।